अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान म्यूजिक बाय ऋषि दास कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी, कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी। भूख सहे न सहाला बिना खइले न रहता, भूख सहे न सहाला बिना खइले न रहता, भूखे पिया से नहीं मिले अलाम जी। छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू, छठी मैया से कुछ फल मांगले तू। छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू, छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू। कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी। रहनी कुंवार न बरत कोइनी, पूजा पाठ वाला नहीं लत धइनी, पूजा पाठ वाला नहीं लत धइनी। मेहर के तू नाम पे कलंक बाड़ू हो, भगती में लीन तू ना जंक बाड़ू हो। पनिया में पाला लागी सोहेब न हम जी, कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी। छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू, छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू, छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू। कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी। बुझी परदीप मजबूरी जी, आगे साल भूख हम जरूरी जी, आगे साल भूख हम जरूरी जी। ढेरा नंदनी हो नखरा तोहार हो गइल, तीनों लारियल सब बेकार हो गइल। श्याम जी देहाती गोड़ा लगी ना बकम जी, कैसे भूखी छठ रउआ बोलिए बलराम जी। छठ भूखले तू धानी बाड़ू बड़ी पेटू, शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए।